ये लियाकत मीरानी साहब हैं, सेक्रेटरी साहब से 1-to-1 मुलाकात की है इन्होंने और वेटिंग लिस्ट वालों के बारे में भी डिस्कस किया है। उसके साथ साथ काफ़ी बच्चे पूछ रहे थे कि सर कोर्ट में केस लगा हुआ है, उसकी भी अपडेट आपको मिलेगी। ये जो बच्चे PST JST वेटिंग लिस्ट वाले हैं वो ज़रूर देखें और दोस्तों के साथ इसको शेयर करें। बाबा अस्सलाम वालेकुम यार मदद हक मौजूद सिंध सेक्रेटरीट में सेक्रेटरी साहब से 1-to-1 मुलाकात थी जैमें खोड़ सारा इशूज़ जेके से डिस्कस थिया पर उन में जेको आहे सो हिकु त अहम हो त PST JST जो प्रोसेस ऐं मोकिलूं त PST JST लाइ इहो हुन सेक्रेटरी साहब चयो उहो कोर्ट जा बहाना साॻाई पर इहो चई त हीअ हाज़िरी जेका आहे उहा अहम आहे। हिन हाज़िरीअ में जेको आहे उहो असां ॾिसूं था त हिन हाज़िरी में छा थो थिए ऐं अहिड़ी वैकेंसी पोज़ीशन जी असां कॉल कयूं त को जेकॾहिं को इहो डिसीशन अचे थो त जल्दी जल्दी में असां हिन जो प्रोसेस खोले हिन जी परेशानी ख़तमु कयूं ऐं मोकिलुनि जे लाइ इहो चई त थी सघे थो मोकिलूं थींदियूं कोन बाक़ी इहो त टाइम असां स्कूलनि जो थी सघे थो त मिनिस्टर साहिब आहियूं असां टाइम ते डिस्कस हले थी पई ऐं टाइम जेको आहे सो असां वधायूं त जे 8:30 त 10 कयूं छो जो वाक़ई थधि आहे इहो मञई त उत्तर सिंध में तमामु घणी थधि थी पए पई ऐं असां पाण सोचूं था मोकिलूं नथा करे सघूं बाक़ी इहो आहे त स्कूल जो टाइम जेको आहे चिट थी सो इहो हुयो अपडेट जेका मां तव्हांखे ॾिनी त इनशा ताला हीअ हाज़िरी तमामु अहम आहे ऐं 8 तारीख़ बि तमामु अहम आहे त वेटिंग में जेके बि दोस्त आहिनि जिन खे ऑर्डर मिलिया आहिनि या उन खां अलावा जेके रहियल आहिनि बाक़ी प्रोसेस ते बि ॻाल्हि थी इहो बि हुन चयो त बाक़ी इहे 6 महीना जेके तव्हांजा ख़राबु थिया आहिनि उहे बि असां कोशिशि कंदासीं त जेको आहे वधाए ॾियूं प्रोसेस खे बाक़ी इहो आहे त इहा जेका आहे मुंहिंजी हुन सां पर्सनल 1-to-1 डिस्कशन थी आहे अलाह कंदो त इहो हिन हाज़िरीअ में क्लियर थी वेंदो ऐं उन खां अलावा जेको आहे सो मोकिलुनि जे लाइ बि इहो ई सेक्रेटरी साहिब चयो त मोकल करे नथा सघूं ऐं उहो टाइम वधाए सघूं था बाक़ी ॿियो खोड़ सारनि इशूज़ ते डिस्कस थियो आहे ऐं हिकिड़ी पॉज़िटिव हुन साइन ॾिनो आहे त इनशा ताला अलाह कंदो त जेको आहे सो बहितर नतीजा निकिरंदा पर 8 तारीख़ ते वेटिंग वारनि खे मां गुज़ारिश थो कयां त उहे भरपूर नमूने सां निकिरनि ऐं डिस्ट्रिक्ट लेवल ते तालके लेवल ते भरपूर एहतजाज कनि कराची जा दोस्त जेके आहिनि उहे महिरबानी करे हिन मूंसां 1 बजे प्रेस क्लब कराची ते जॉइन कनि त जीअं इहो हूंदो जर्नल एजुकेशनल काज़ पर जीअं तव्हां बि गॾु हूंदो त पोइ इहो थींदो त तव्हांजो स्लोगन बि रेस थींदो जिथे जिथे हुजो उते उते प्रोटेस्ट कयो त अलाह कंदो त कामयाबी थींदी। थैंक यू वेरी मच गॉड ब्लेस यू सलामत हुजो आबाद हुजो ख़ुश। अच्छा PST JST वाले जो कैंडिडेट हैं ये स्पेशली उनके लिए भी है और वेटिंग लिस्ट में